ए माई, कुछ दे दे माई, 2 दिन से भूखा हूँ, दे दे माई। अरे जय हो गौंटनिन, जय हो तोर, लफरा लफंगा नोहन चोर, सुक्खा सुक्खा सेमी टोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगा। ए माई, दे दे रे। तीन झन नान नान मोर डौकी, अरे, लइका हे दाई। ओकर पेट रोजी के सवाल हे। ए माई, दे दे। एक झन बाई आहे, एक झन बाई घर में हे का। जय हो गौंटनिन, जय हो तोर, लफरा लफंगा नोहन चोर, सुक्खा सुक्खा सेमी टोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगा। अरे यार, खाली डिस्टर्ब। अरे, बाद में करूँ। दे दो जी। रुक, रुक अभी। दे दो जी। रोज रोज के मत आए कर। चल, भगवान जाओ। तेरे भला कर। रुक बे, रुक, फोन लगा। हाँ बेटा। अरे, आज कैसे टाइम लगाथस रे? धंधा पानी के समय में तो हूँ, हाँ। अरे यार, हाँ, तो बैंक गे रहे थे बेटा, यादव जी से। ए, रुक, रुक, ग्राहक आथे। ए माई, दे दे भैया। दे दो जी। भगवान तोर भला करे। अरे, तोला नहीं का, ग्राहक जाथे। अरे, तो ग्राहक छूट गे, तोर चक्कर में तो आ रे। मोर ग्राहक के सब फोन झन लगा कर ना। दिमाग खराब कर देथस मोर। दे दो जी, मांगे बर आए हन। तोला नहीं कहात हँव बेटा। अते ओती सरपंच के घर कोती काबर नहीं गेस रे? अरे ओती बर अच्छा अच्छा आथे ना। अरे पैसा पार्टी बनाथे। ते काबर नहीं है यार? देख बेटा, मोबाइल अच्छा से चार्जिंग में डाल देबे ना। चार्जिंग नहीं कहात रहे, फिर फोन में कैसे कांटेक्ट करबो? हाँ, दे दो जी। चला रुक ना। दे दो जी। दे दो जी। मोला देख के नहीं दूँ चल जी, लेकिन मोर परारी ला देख के दे दो जी। दे दो जी। हमर गोड़ हाथ सही सलामत तभो मांगत हन जी। दे दो जी। बेटा सुन ना।